सूरतुन नजम मक्की आत मंज छ 62 आयात तो 3 रुकू। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह तआला संद नाव सत युस बे इंतहा मेहरबान तो रहम करन वोल छु। वन्नज्मि इज़ा हवा मा ضل साहिबुकुम वमा गवा। तारकु कसम येल सुलूस यानी येल आखरी तारुक लूसित रोशन सुबह फुल तुहुंद रफीक न छु डोलमुत तो न छु बावल गोमुत। रफीक निश छु मुराद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिकाज तिम ٲسۍ नہٕ कुफार मक्कन खतर गैर जान कह बल्कि जाय तिमनी मंज बाग तो शुर पान पे सपद जवान तो जवानी पे सपद अड़वर। मतलब छु यह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छूक तुई वार पट जानन। यह कथ छ रोशन सुबह पे नन जि तिम छन डलमित तो न छ बावर गमित इंसान। वमा यंतिकु अनिल हवा इन हुवा इल्ला वह्युन यूहा। तिम छन पन्ने नफ्स च ख्वाहिश सद बोलान यह छ अक वहाय यस तिमन पे नाजिल छ यवां करन। अल्लमहु शदीदुल कुवा ज़ू मिर्रतिन फस्तवा। तास छ एक जबरदस्त कुव्वत वल तालीम दिसमुज युस सठा साहिब हिकमत छु। अम निश छुन मुराद अल्लाह ताला बल्कि छु जिब्रील अलैहिस्सलाम यथ पर जन ब्रोह कुन पाय छु लगान। वहुवा बिलुफुकिल अअला सुम्मा दना फतदल्ला। सुगो ब्रोह कनि खड़ा येल जन सु बालई उफकस पेट ओस। उफक छु मुराद आसमानुक सु मशरिकी आंद यपर आफ्ताब छु खसान तो दुहु गाश छु फहलान। मुराद छु ये जे गोडनिचि फिरि येले नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिब्रील अलैहिस्सलाम वुच तम वक्त अस्तिम आसमान के मशरिकी अंद की नन द्रामत पत आव नख तो सपुद पेट कनि मुअल्लक। फकान क़ाब क़ौसैन औ अदना। योत्ताम जन दोन कमानन बराबर या रूद अमि खोत कम दूरर। यानी आसमान के बालई मशरिकी अंद की नून नेरन पत छ जिब्रील अलैहिस्सलाम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुन पकुन शुरू करान योत्ताम जन ब्रोह पकान पकान तिम हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पेट किन यत हवास मज मुअल्लक सपद पत नमे तिम हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुन तो यूता सपद करीब जे तिमन तो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रूद सिर्फ दोन कमानन बराबर या अमि खोत कम दूरर। चूंकि तमाम कमान छन हिशे आसान अय मौजूब आव दूररुक अंदाज वन खतर फरमावन जे दोन कमानन बराबर या रूद अमि खोत कम दूरर। फअौहा इला अब्दिही मा औहा। तमि पत वातनो तम अल्लाह ताला संदिस बंदस वहाय यस वहाय ते वातनावन अस। मा कज़बल फुआदु मा रआ। नजरी यह कैसा वुच दिलन रलो न तथ अपुज। यानी यह मुशाहिद युस दुहल गाशस तो पूरे बेदरी हिंदिस हालतस मज खुल अच्छो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सपुद तथ पेट वोन तिहिंद दिल मुबारकन जे यह छु नजरि हुंद दोख या यह जे काह जिन या शैतान छु मे अथ यवान या मे ब्रोह कुन छ काह खयाली सूरत आमुज तो बुछुस बेदरी मज काह ख्वाब वुचान बल्कि समझ तिहिंद दिल मुबारकन ठीक ठीक ती यह तिहिंज चश्मान मुबारक वुचान आस। तिमन सपुद न आत कथ मज काह शक जे दर हकीकत छ यम जिब्रील तो युस पैगाम यम वातनावान छ सु छ वाकई खुदाई सिन तरफ वहाय। अफतुमारूनहु अला मा यरा। क्या वन छवा तो तिमन सि तथ चीजस पे चुवान यह तिम पन्नो चश्मो छ वुचान। वलक़द रआहु नज़लतन उख़रा इंद सिदरतिल मुंतहा। तो अकि फिर वुच तिमो बेसु
सिदरतुल मुंतहास निश वसान। सिदरा छ अरबी जबान मज ब्रे कुलिस वनान तो मुंतहा लफ्जुक मानी छु आखिरी अंत। सिदरतुल मुंतहा लफ्जुक लुगवी मानी छु सु ब्रे कुल युस आखिरी या इंतही अंदस पर छु। सान खतर छु ये जानन मुश्किल जे यत मादी आलम किस आखिरी सरहदस पर क्युत छु सु ब्रे कुल तो अमिच हकीकी नवियत तो कैफियत क्या छ। यम छ कायनात खुदावंदी हिंद तिम असरार योर सोन फहम तो जोन वतित हेकन। बहरहाल छु सु कां तुथु चीज यम खतर इंसानी जबान हिंदन लफ्जन मज सिदरा खत मुनासिब लफ्ज खुदास नजदीक बे कां ओस न। عندها جنة المأوى येत नखै जन्नतुल मावा छु। إذ يغشى السدرة ما يغشى तमे वक्त ओस सिदरहस पेट वलन यवान ये कैसा ते वलन ओस यवान। ما زاغ البصر وما طغى नजरे नगो दुगोश तो न द्राय हद नेबर। لقد رأى من آيات ربه الكبرى तो तिमो वुछ रब सज बज बज निशानी। ये आयत अम वजाहत करान जे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वुछ न अल्लाह ताला बल्कि वुछक तम सज अजीम शान निशानी। तो चूंकि सियाको सबा के ताल्लुक सहित ओस ये दुयम मुलाकात तस हस्ती सहित सपुदमुत यस सहित गोडनुक मुलाकात सपुदमुत ओस, लिहाजा पे ये मानुन जे उफक आलाहस पे युस तिमो गोडनिच फिर वुछमुत ओस सुत ओस न अल्लाह ताला तो दोयमी फिर युस सिदरतुल मुंतहास निश वुछुक सुत ओस न अल्लाह ताला। अगर हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यमो मौका मज कुन मौकस पे अल्लाह जल्ला शानुहु वुछमुत आसे है तेल अस तीचा बड़ कत जे यह जाय यह जरूर अमी जिक्र करना। أفرأيتم اللات والعزى ومناة الثالثة الأخرى वन वनतो तुह छुआ जह अमिस लात तो अमिस उजा तो त्रेयम अख दीवी मनात सिंदिस हकीकतस पे हना गौर ते कोरमुत। मतलब छु ये जे यस तालीम मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुह दिवान छु तथ छु तुह लोग गुमराही तो बदरही करार दिवान। हालांकि इल्म छु तिमन अल्लाह ताला सिंह तरफ दिन यवान तो खुदायन छु तिमन चश्मान मुबारको तिम चीज हयमित यहन शहादत तिम तुह ब्रोह कनि दिवान छु। वन वुछतो पाने जे यमन अकीदन हिंज पैरवी पे तुह इसरार करान पकान छु तिम कत हदस ताम छु गैर माकूल। तो यहंदिस मुकाबलस मज युस शख्स तुह सेज वत वनान छु तम सज मुखालफत करित कस छु आखिर तुह नुकसान करान। ألكم الذكر وله الأنثى क्या निचु छा तुहंद खतर तो कोर गई खुदाय सिंद खतर यानी यम देवी दिचोक तुह अल्लाह रब्बल आलमीन सज कोर करार तो ये बेहूद अकीद ईजाद करने विज सोचो ना तुह ये जे पन्ने खतर छु तुह कूर जन जिल्लत समझान तो यथान छु जे अस गस गोबरई यत आसिन मगर खुदायस खतर छु कोर तजवीज करान। تلك إذا قسمة ضيزى ये गई तेली अन खल बगरन। إن هي إلا أسماء سميتموها أنتم وآباؤكم ما أنزل الله بها من سلطان दरअसल छन यम किहिन मगर बस कह नाव यम तुह तो तुहदो मालो बुड़ बबो थमित खुदायन छन यहंद खतर कह सनद करमस नाजिल। إن يتبعون إلا الظن وما تهوى الأنفس ولقد جاءهم من ربهم الهدى हकीकत छ ये जे लोग छ सिर्फ वहम गुमानच पैरवी करान तो नफ्स कन ख्वाहिशातन हंद मरीद छ बनेमत। हालांकि तिहंदिस रब सिंद तरफ छु तिमन निश हिदायत आमुद। أم
فلله الآخرة والأولى. यह कैसा इंसान यछ क्या तम सिंद खतर छा ती हक यम आयतुक ब्याक मतलब है कि क्या इंसान छा यह हक जे यस ये तस बनाय महबूद तो त्रियम मतलब है कि इंसान सुन सु तमा तह क्या पूर सपदित युस सु यमन महबूदन निश पन मुराद हासिल करने बापत थावान छु दुनिया तो आखिरतुक मालिक छु बस अल्लाह ताला. وكم من ملك في السماوات لا تغني شفاعتهم شيئا إلا من بعد أن يأذن الله لمن يشاء ويرضى. आसमानन मज कत्या फरिश्त छ मौजूद तिहुंद शफात हेकन रस ते बकार यत योत्ताम न अल्लाह ताला कंस तिथिस शख्स सिंदिस हकस मज तमुक इजाजत दिय यम सिंद खतर सु कह अर्ज दाश्त बोजुन यछि त तथ करे पसंद. إن الذين لا يؤمنون بالآخرة ليسمون الملائكة تسمية الأنثى. मगर यम लुक आखिरतस छन माना तिम छ फरिश्तन देवियन हिंद नाव करान. وما لهم به من علم إن يتبعون إلا الظن وإن الظن لا يغني من الحق شيئا. हालांकि अमि मामलुक कह इल्म छुन तिमन हासिल तिम छ महज गुमानच पैरवी करान तो गुमान हेकन हक ची जाय रस्त काम दित. فأعرض عمن تولى عن ذكرنا ولم يرد إلا الحياة الدنيا. लिहाजा ऐ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्रैवन सु शख्स तम सिंदिस हालस पेट युस सानि जिक्री निश बुत छु फिरान तो यस दुनिया ची जिंदगी वरे किहिन बकार छुन. ذلك مبلغهم من العلم إن ربك هو أعلم بمن ضل عن سبيله وهو أعلم بمن اهتدى. यमन लुकन हुन मुबलगा इल्म छु बस यी कैसा यह जुमला मुअत्तरिजा युस कलामुक सिलसिला मंजबाग फुटरवित पतम कथ हज तशरीह हिंद तौर इरशाद छु फरमावन आमुत. यह कथ छु तुहुंद रब्बे ज्यादा जानन ज तम सिंज वत निश कुस छु डोलमुत तो कुस छु सेज वत पेट. वलिल्लाहि मा फिस समावाति व मा फिल अर्दि लियजज़ियल लज़ीना असाऊ बिमा अमिलू व यजज़ियल लज़ीना अहसनू बिल हुस्ना. तो जमीनो आसमानन हिंद प्रत चीजुक मालिक छु बस अल्लाह ताला ताकि अल्लाह ताला दी बुराई करन वालेन तिहिंज अमलि हुंद बदल. येत पेट छु बे सुई कलामुक सिलसिला शुरू गसान युस हेरि पेट चलान ओस गोया जुमला मुअत्तरिजा त्रैवित छु कलामुक सिलसिला यत पट यह त्रैव्यून तम सिंदिस हालस पेट ताकि अल्लाह ताला दी बुराई करन वालेन तिहिंज अमलि हुंद बदल तो तिमन लुकन ति दी रुत जजा यमो नेक रवि वर्तोमुत छु. الذين يجتنبون كبائر الإثم والفواحش إلا اللمم إن ربك واسع المغفرة. यम बड़ो बड़ो गुनाह तो टाकार वुचाप काम्यो निश परहेज करान इल्ला ये जी केह कसूर गछ तिमन सरजद बेशक छु तुहंदिस रब सिंद मगफिरतुक दामन वसी.
هو أعلم بكم إذ أنشأكم من الأرض وإذ أنتم أجنة في بطون أمهاتكم فلا تزكوا أنفسكم سُہ تۄہہِ تمہِ وقتہٕ پٮ۪ٹھٕ خوٗب زانان ییٚلہِ تٔمۍ زٔمیٖنہٕ نِش پٲدٕ کٔرنو تہٕ ییٚلہِ تُہۍ پننٮ۪ن ماجن ہٕنٛزن یٔڈن منٛز جیٖنین یعنی خامٕے ٲسِو لہذا مہ کٔرِو پننہِ نفسٕچہِ پٲکی ہٕنٛدۍ دعوا هو أعلم بمن اتقى سُے چھُ بہتر زانان زِ پٔزۍ پٲٹھۍ کُس چھُ مُتقی أفرأيت الذي تولى اے نبی صلی اللہ علیہ وسلم پتہٕ وٕچھو نہٕ تۄہہِ سُہ شخص تہِ یُس خۄداے سٕنٛزِ وتہِ نِش پھیوٗر وأعطى قليلا وأكدى تہٕ کم کینٛژھا دِتھ رُکیاو اِشارٕ چھُ ولید بن مغیرہس کُن یُس قریش سردارو منٛز اکھ بوٚڑ سردار اوس یہِ شخص اوس گۄڈٕ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلمن ہٕنٛز دعوت قبوٗل کرنس پٮ۪ٹھ آمادٕ گوٚمُت مگر ییٚلہِ أمۍ سٕنٛدِس أکِس مُشرِک دوستس پاے لوٚگ زِ یہِ چھُ مُسلمان بنُن یژھان تٔمۍ ووٚن أمِس زِ ژٕ مہ تراو پنُن آبٲیی دیٖن اگر ژےٚ ٲخرت کہِ عذابُک خطرٕ چھی تیٚلہِ دِ مےٚ یوٗتاہ رقم بہٕ چھُسے ذمہٕ دٲری رٹان زِ چانہِ بدلہٕ رٹہٕ بہٕ تتہِ عذاب ولید چھُ یہِ کتھ مانان تہٕ خۄداے سٕنٛزِ وتہِ پٮ۪ٹھ یِوان چھُ امہِ نِش ڈلان مگر یُس رقم تس پننِس مُشرِک دوستس دیُن اوس سُہ دیُتنس کمٕے تہٕ باقٕے روٚٹُن پتھ أعنده علم الغيب فهو يرى کیٛاہ تس نِش چھا علمِ غیب زِ سُہ چھُ حقیٖقتس وٕچھان أم لم ينبأ بما في صحف موسى کیٛاہ تس وٲژ نہ تِمن کتھن ہٕنٛز خبر یِم موسیٰ علیہ السلام سٕنٛدٮ۪ن صحیٖفن منٛز وإبراهيم الذي وفى تہٕ ابراہیم علیہ السلام سٕنٛدٮ۪ن صحیٖفن منٛز بیان چھےٚ سپٕزمژٕ ییٚمۍ وفادٲری ہُنٛد حق کوٚر ادا برونٛہہ کُن یی یِمن تعلیٖماتن ہُنٛد خُلاصہٕ بیان کرنہٕ یِم حضرت موسیٰ علیہ السلام تہٕ ابراہیم علیہ السلامن ہٕنٛدٮ۪ن صحیٖفن منٛز نٲزِل ٲسۍ گٔمٕتۍ ألا تزر وازرة وزر أخرى یہِ زِ کانٛہہ بور تُلن وول تُلہِ نہٕ بیٚکہِ سُنٛد بور یعنی پرٛٮ۪تھ کانٛہہ شخص چھُ پننہِ کارُک پانہٕ ذمہٕ دار أکِس شخص سٕنٛز ذمہٕ دٲری ہیٚکہِ نہٕ بیٚکِس پٮ۪ٹھ تراونہٕ یِتھ کانٛہہ شخص اگر یژھِ تہِ سُہ ہیٚکہِ نہٕ بیٚکِس شخص سٕنٛدِ کارٕچ ذمہٕ دٲری پانس پٮ۪ٹھ ہٮ۪تھ نہ یی اصلی مُجرم اتھ بِناہس پٮ۪ٹھ تراونہٕ یِتھ زِ تٔمۍ سٕنٛزِ جایہِ چھُ بیٛاکھ شخص سزا پٮ۪تراونہٕ خٲطرٕ پنُن پان پیش کران وأن ليس للإنسان إلا ما سعى بیٚیہِ یہِ زِ انسانس خٲطرٕ چھُنہٕ کِہیٖنۍ مگر تہِ ییٚمہِ خٲطرٕ تٔمۍ سعی چھےٚ کٔرمٕژ یعنی پرٛٮ۪تھ شخصس یہِ کینٛژھا میلہِ تہِ میلٮ۪س پننہِ عملہِ ہُنٛد پھل أکِس شخص سٕنٛزِ عملہِ ہُنٛد پھل ہیٚکہِ نہٕ بیٚکِس میٖلِتھ تہٕ کانٛہہ شخص ہیٚکہِ نہٕ سعی تہٕ عملہِ ورٲے کِہیٖنۍ حٲصِل کٔرِتھ وأن سعيه سوف يرى ثم يجزاه الجزاء الأوفى وأن إلى ربك المنتهى وأنه هو أضحك وأبكى بیٚیہِ یہِ زِ تٔمۍ سٕنٛز سعی یی انقریٖب وٕچھنہٕ تٔمۍ سُنٛد پوٗرٕ جزا یی تس دِنہٕ بیٚیہِ یہِ زِ ٲخٕر کار چھُ واتُن تُہنٛدِس رۄبسٕے نِش بیٚیہِ یہِ زِ تٔمی اسنٲو تہٕ تٔمی ودنٲو یعنی خوشی تہٕ غم دۄشوٕنی ہٕنٛدۍ اسباب چھِ تٔمۍ سٕنٛدی طرفہٕ جان تہٕ خراب قٕسمتُک آگُر چھُ تٔمۍ سٕنٛدسٕے اتھس منٛز کانٛہہ بیٛاکھ ہستی چھنہٕ یتھ کایناتس منٛز تِژھ یۄس قٕسمتن ہٕنٛدِس بناونس تہٕ بِگاڑنس منٛز کُنہِ قٕسمُک دخل آسہِ تھاوان وأنه هو أمات وأحيا وأنه خلق الزوجين الذكر والأنثى بیٚیہِ یہِ زِ تٔمی دیُت موت تہٕ تٔمی بخش زندگی
تو یہ زِ تمی کوٚر نار تہٕ مادُک جورٕ پٲدٕ من نطفة إذا تمنى اکہِ قطرٕ سۭتۍ ییٚلہِ سُہ تراونہٕ چھُ یِوان وأن عليه النشأة الأخرى بیٚیہِ یہِ زِ دوٚیِم زندگی عطا کَرٕنۍ تہِ چھےٚ تٔمۍ سٕنٛدی ذِمہٕ وأنه هو أغنى وأقنى وأنه هو رب الشعرى بیٚیہِ یہِ زِ تٔمی بنٲو غنی تہٕ تٔمی بخش جایداد تہٕ یہِ زِ سُے چھُ شیٖراہُک رۄب شیٖرا چھُ آسمانُک روشن تریٖن تارُک مصر تہٕ عربہٕ کٮ۪ن لُکن اوس یہِ عقیٖدٕ زِ یہِ تارُک چھُ اِنسانن ہٕنٛدِس قٕسمتس پٮ۪ٹھ اثر تراوان أتھۍ بِناہس پٮ۪ٹھ اوس یہِ تِہنٛدٮ۪ن معبوٗدن منٛز شٲمِل وأنه أهلك عادا الأولى وثمود فما أبقى بیٚیہِ یہِ زِ تٔمی کوٚر آدِ اوٗلا یعنی پرون آد ہلاک تہٕ سموٗد مِٹووُن تِتھ پٲٹھۍ زِ تِمو منٛز ترووُن نہٕ کانٛہہ یلہٕ وقوم نوح من قبل إنهم كانوا هم أظلم وأطغى تہٕ یِمو برونٛہہ کوٚرُن قومہِ نوح تباہ تِکیٛازِ تِم ٲسۍ سخت ظٲلِم تہٕ سرکش لُکھ والمؤتفكة أهوى تہٕ دُبہٕ پھیرن واجنہِ بستی لایَن تھوٚد تُلِتھ پتھر فغشاها ما غشا پتہٕ کوٚر تٔمۍ چیٖزن تِمن وُرُن تۄہہِ چھو پاے زِ کٔمۍ چیٖزن کوٚرنکھ وُرُن دُبہٕ پھیرن واجنیو بستیو نِش چھُ مُراد قومِ لوٗط چہِ بستیہِ تہٕ پتہٕ کوٚر تٔمۍ چیٖزن تِمن وُرُن تۄہہِ چھو پاے زِ کٔمۍ چیٖزن کوٚرنکھ وُرُن چھُ مُراد غالبن بحرِ مُردارُک آب یُس تِہنٛزن بستین منٛز أژِتھ پتہٕ تِمن پٮ۪ٹھ پھہلیو تہٕ آز تام چھُ سُہ اتھ علاقس پٮ۪ٹھ وُرُن کٔرِتھ فبأي آلاء ربك تتمارى لہذا اے انسان پننِس رب سٕنٛزن کمن کمن نعمتن منٛز کرکھ ژٕ شک هذا نذير من النذر الأولى یہِ چھُ اکھ نہیب گۄڈنِکیو آمتیو نہیبو منٛز أزفت الآزفة یِنہٕ واجِنۍ گٔر چھےٚ نکھٕ وٲژمٕژ ليس لها من دون الله كاشفة خۄدایس ورٲے چھُنہٕ کانٛہہ تتھ ہٹاون وول أفمن هذا الحديث تعجبون کیٛاہ وۄنۍ چھا یِمے تِمہٕ کتھٕ یِمن پٮ۪ٹھ تُہۍ اظہارِ تعجب چھِو کران وتضحكون ولا تبكون اسان چھِو تہٕ ودان چھِو نہٕ وأنتم سامدون تہٕ گٮ۪وان گِنٛدان چھِو یِمہٕ کتھٕ ٹالان فاسجدوا لله واعبدوا نٔمِو خۄدایس برونٛہہ کنہِ تہٕ کٔرِو تٔمۍ سٕنٛز بندگی